सब मन के मोर धर्मा खाखा बट से सदरी सब स्कूल प्रोग्राम में मैं रौरे मन के स्वागत करूँ। आज के पाठ के एक चराई कर पिंजरा, एक चराई कर पिंजरा कर माध्यम से ईश्वर हमरे मन के का सिखाए के चाहेला, अब ओकर बारे में हमरे सिखब। ओकर पहले की हमरे प्रार्थना करब। पवित्र स्वर्गवासी पिता, तो के धन्यवाद दिला सुंदर मौका लगिन। एखन हमरे सदरी सब स्कूल पाठ पढ़े जाते, तो आत्मा हमरे के सहायता और मदद करो का प्रार्थना की सुनाम से मांगिला, सुनो, स्वर्ग में ग्रहण कर, आमीन। आज कर विषय के एक चराई कर पिंजरा। ई कारण तोहरे मगन होवाला और ये जरूरी है, जरूरी भी है ये सब, ताकि दिन लगिन, तनिक दिन लगिन किस्म किस्म कर परीक्षा या ताड़ना के कारण से दुख में आहा। पतरस हमरे के कहेला कि ये कारण तोरे मगन रहा होवाला और जरूरी भी है, ताकि किस्म किस्म कर परीक्षा के जरिए से, परीक्षा के कारण से दुख और तकलीफ में आहा। अब इस दुख तकलीफ के माध्यम से हमरे के ईश्वर का सिखाए के चाहेला। इसके लेखक कहेला, पिंजरा में बंद चराई के में उके पिंजरा में डैब के एक नया राग सिखाल जा सकेला। अंधार में चराई अपन ध्यान जे सिखाए के चाहे ना, वो आवाज में ध्यान केंद्रित कर सकेला और नवा गीत सीख सकेला। कभी कभी ईश्वर हमरे के भी ढपल पिंजरा के जैसन जाकर अनुमति देवेला, जहां कि हमरे अपन आसपास कर कठिनाई या समस्या के छोड़ के दूसरा कुछ भी नहीं देख सकीला। ऐसा तब कैसे और काल ईश्वर होवे के देवेला? आई जी के जाने कर कोशिश हमरे इस सबक पाठ कर जरिए से करब। कहला, हमर परीक्षा कैसे करल जाएला? कहला कि एक बंद रास्ता में ले जाए के ईश्वर कर्म परीक्षा करल। दूसरा कहला, जरूरत बेरा परीक्षा करल जाएला। तीसरा कहला, परीक्षा कर संपर्क में लाने और ओकर में कहला कि अविश्वासी मन लगिन एक प्रूव कर रूप में ईश्वर इसराइल मन के देखा के चाहत रहे कि मन के आदमी मन देख के आज विश्वासी मन जाने के पार पाए और इसराइली मन के बारे में वो मन के कुछ सिखाए के चाहत रहे। ईश्वर इसराइली मन के कुछ सिखाए के चाहत रहे कि वो मन के विश्वास करे जरूरी रहे कि परमेश्वर वो मन के संग है, उस कठिनाई रास्ता में भी मन कर संग में है। एक मन के अनुभव से गुजरे के रहे और वो मन के कोनो भी ये मने इसराइली मन के कठिनाई क्यों ना हो, ईश्वर वो मन कर संगे आहे, इके तब एहसास करे के लेकिन ईश्वर वो मन के कठिन रास्ता से ले गेलक। वो मन कर समस्या, वो मन कर बीच में समस्या आवे के जरूरी रहे, ताकि समस्या कर बेरा में अपन ध्यान के परमेश्वर के बटे केंद्रित करे पर में। निगरान मन कर किताब 14 के 31 में लिखे कहेला, हमरे मन के अपन और हृदय ईश्वर के समर्पित करे चाही, विशेषकर कठिनाई कर समय में उकर से सीखे या सीखे के लिए तैयार हमरे कर मन के रखे के चाहिए। विशेषकर कठिन समय में हमरे परमेश्वर से सीखे कर तैयारी करे के चाहिए कि हमरे का लिखे इस कठिनाई समय में परमेश्वर के विषय में सीख सकेला, एक हमरे जाने के लिए तैयार होए के चाहिए। अब हमरा अगला पाठ में जा कर में कहेला, परीक्षा कर संपर्क में लाने के, ईश्वर परीक्षा कर संपर्क में तब का ले लाने के चाहेला? मत्ती कर किताब चाहिए कर एक अध्याय में हमरे पढ़ मन कहल, उकर में ई लिखे लिखल है, तब परमेश्वर पवित्र आत्मा, हाँ, तब पवित्र आत्मा यीशु के जंगल में ले गेलक, तब इबलीस से उकर परीक्षा हो। पवित्र आत्मा के अगुवाई करके जंगल में ले गेलक, ताकि इबलीस या शैतान के जरिए से यीशु मसीह कर परीक्षा हो। कखनो कखनो हमरे अपन गलत इच्छा कर। जा गलत चुनाव कर चलते भी परीक्षा में पड़ जाइला। याकूब कर किताब 1:14 में कहला। और दूसरी बात है कि परमेश्वर ऐसा जगह में हमरे के सेट कर जहाँ की हमरे परीक्षा में पढ़ सकीला। कभी कभी हमरे कर गलती से परीक्षा आवेला, कभी कभी परमेश्वर हमरे के सेट हुए देवला कि हमरे के बीच में परीक्षा होगा, जेल के यीशु मसीह के परीक्षा होला। दूसरे मामले में परमेश्वर हमारा परीक्षा लेगा थे, वो हमरे के मन के शुद्ध करे के लिए एक परीक्षा से होवे के देवेला, ताकि हमरे उ परीक्षा से कुछ सबक सीख सकेल। वैसा परिस्थिति में हमरे मन के परमेश्वर कर प्रतिज्ञा के पाठ के कंक्लूजन करम। एकर में कहलम, परीक्षा के कभी भी अजनबी हमरे के नहीं समझे के चाहिए, लेकिन उके एक जरिया के रूप में जेकर द्वारा कि हमरे शुद्ध और दृढ़ करल जाइला, ये हमरे के समझे के चाहिए इस कठिन समय के, इस परीक्षा के। आए वाला जीवन में हमरे उ मन बात के समझब जे कि ऐसन एखन समझे में बहुत कठिन लगेला। जब हमरे परमेश्वर कर वचन कर सलाह कर पालन करीला, तो हमरे के पता चली कि हमरे कर मौजूद समय में मजबूत सहायक हमरे कर संगे में आहे और परमेश्वर सरदूत मन के हमरे कर रक्षा करे के लिए नियुक्त कई रहे। एलन जी वाइट लिखेला इस लेख के स्वर्गीय स्थान नामक पत्री में 7 सितंबर में लिखेला और एक हमरे के लिखेला कि इस कठिन समय में परमेश्वर अपन सरदूत मन के नियुक्त कई रहे कि हमरे कर पालन पोषण हो, हमरे कर रक्षा होवे पारे। तो आज हमरे ई लिखे सीखे के पड़ली कि एक चराई कर पिंजरा के जरिए से हमरे के ईश्वर का लिखे सिखाए के चाहेला। हमरा ई सीखे के पड़ली कि परमेश्वर हमरे के परीक्षा काले करेला, कैसन करेला। ई के हमरे देखे पारली कि एक बंद रास्ता में ले जाए गेलक। इसराइल मन के मिस्र देश से निकललक। मिस्र देश से मन के एकदम सीधा सपोटा रास्ता में नहीं, लेकिन कठिन रास्ता से होई के गेलाए, मरुभूमि से गुजर के गेलाए। एक दुइयो बटे पहाड़ है, आगे बटे लाल समुद्र है। वैसा रास्ता से गुजर के देलक ताकि ओमन के ये महसूस लगे कि हमरे के परमेश्वर इस दुख घड़ी में भी हमरे के सहायता और मदद करेला, या परमेश्वर हमरे कर इस दुख कर घड़ी में हमरे कर संग में है से के जाने के पर के जनवा के लिए परमेश्वर मन के दुख या कठिन रास्ता से गुजरे के देलक। और कहला, जरूरत बेरा परीक्षा करल जाए। हमरे के जरूरत कर बेरा में परमेश्वर हमरे के का लिखे परीक्षा करेला और परीक्षा में हमरे के ले जाएला और ताकि हमरे एक विश्वास एक सोना के आई कर भट्टी में है सो शुद्ध और पवित्र करल जाला। वही लेके हमरे के विश्वास के मजबूत और शुद्ध करे के लिए ईश्वर हमरे के इस कठिनाई से गुजरे के देवला, ताकि हमरे के सोच, विचार, मन, हृदय दृढ़ मजबूताई के साथ परमेश्वर ऊपर भरोसा करे वाला होए। पर हमार विश्वास के मजबूत करेला ऐसा परिस्थिति के बेरा में परमेश्वर अपन पवित्र आत्मा के जरिए से हमरे के विश्वास के मजबूत करेला और हम हमारा आत्मविश्वास के मजबूत करेला, हमार कॉन्फिडेंस के बढ़ाला कि प्रभु यीशु मसीह बहुत जल्दी आए वाला है, वो करला हमरे तैयार होए का है। ये लेके हमरे इसकर पाठ से सीखे के अलावा हमरे इस पाठ के अंत करे के लिए हमें छोटे सन प्रार्थना करम। पवित्र स्वर्गीय पिता, तो के एक बार धन्यवाद देला तो आशीष और प्रेम लगिन काले के हमरे के सबत पाठ पढ़े के लिए मदद कर ले। जितना भी हमरे सबत पाठ में जुड़ी, सो मन के ते आशीष देवे प्रभु, ताकि हमरे इस सप्ताह कर सबत पाठ से के पढ़ के, सुन के तोर नजदीक आवे पारब और प्रभु तो बहुत जल्दी हमरे के लेगे आवाथिस, उस झुंड में हमरे होए पारब। सार सब इज्जत महिमा तो के देते रहे। विनती की यीशु मसीह का नाम से मांगिला, देकर सुनो, स्वर में ग्रहण कर, आमीन। फिर से एक बार जितना कोई इस सब स्कूल पाठ में सहभागी होला, सबके मैं मोय धर्मा काका तहे दिल से धन्यवाद करना। ईश्वर रोर मन के बहुत आयत से आशीष देव का। धन्यवाद। अगला पाठ कहेला, हमार विश्वास के मजबूत करे के लिए ईश्वर हमरे कर बीच में परीक्षा के देला, हमरे कर विश्वास के मजबूत करे के लिए। पहला पतरस 1:7 अगर हुआ पढ़ होले, ओकर में ई लिखल है, रौर ई लगिन हेका कि तोहरे कर। रखल विश्वास जे आइग से तौखल नाश होवे वाला सोना से हो कहो बगरे कि यीशु हमरे कर परखल या प्रकट होवे बेरा प्रशंसा और परीक्षा और आदर कर कारण ठारेक। कहले कि यीशु मसीह कर लेके परखल सोना के एक आग कर भट्टी में परखल जाला, ऊ सोना कर परखल के आग से गुजरे के पड़ेला, तब वो सोना है सो प्योर सोना बनेला। वही लेके परमेश्वर हमरे के तब उस दुख और तकलीफ में पड़े के देवेला, ताकि हमरे भी प्योर सोना लेखे हमरे कर विश्वास भी प्योर विश्वास होए के पड़ी, ताकि प्रभु यीशु मसीह जब प्रकट हुई से बेरा तब हमरे खड़ा होए के लिए बने के पड़ब। पहला पतरस 1:1 में कहला, पतरस अरदेशिया मन कर, जेके कि परदेशिया मन के संबोधित करलक, जे मन की ई धरती में सफर करे ना, ई याद करते हुए कि हमरे भी ई धरती में एक परदेशी और यात्री है, कि जेमन की एक उत्तम या अच्छा देश कर असरा करे ना। इस धरती में जितना भी आदमी है, सब मन एक यात्री के रूप में है। वही लेके हमरे भी एक यात्री के रूप में इस जगत में आई और हमरे तब इस आत्मिक यात्रा में एक विशेष देश कर आसरा करीला कि हमरे एक विशेष देश पाओ और उ देश प्रभु यीशु मसीह हमरे के देवे कर वादा कर रहे। यूहन्ना सुसमाचार 14 अध्याय अगर हमरे पढ़ब 1 से 3 तक होले, कहला, मोर बाप कर घर में बहुत सन ठावा है, मैं तोहरे लगी जगह तैयार करे के जात हूँ, कहला, और जगह तैयार करमू होले तोहरे के ले जामू। तो ईश्वर उस ठाव के देवे के लिए हमरे के आसरा दे है, तो उस आशा के साथ हमरे जीवन बिताए परब। हमरे गिनती में बहुत कम आई और अधिकतर हमरे मन के आदमी मन मजाक उड़ाए ना, कभी कभी हमरे कर बीच में ताड़ना भी देवाए ना, हमरे मन के दुख तकलीफ भी देवाए ना और सताए ना भी। लेकिन परमेश्वर एकर अनुमति तब हमरे मन कर विश्वास के मजबूत करे के लिए अब एक देवेला। इसकर पाठ के अनुसार में परीक्षा हमरे कर विश्वास के कैसन मजबूत करेला था? परीक्षा हमरे कर विश्वास के कैसन मजबूत करेला? अब हमरे देखा के कहेला, परीक्षा हमरे कर विश्वास कर लक्ष्य कर ऊपरे ध्यान केंद्रित करे के लिए मदद करेला। हमरे कर सोच विचार के, हमरे कर लक्ष्य उद्देश्य, जे उद्देश्य लेके हमरे मसीह जीवन बिताथे, उस उद्देश्य में ध्यान केंद्रित करे के लिए हमरे के मजबूर करेला, मदद करेला। दूसरा कहला, हमरे के हर कदम में परमेश्वर के ऊपर भरोसा करे ले मजबूर करेला, ताकि हमरे परमेश्वर के ऊपर भरोसा करके जीवन यापन करे पारब। ये लिखे रहे आज का पाठ कि हमरे के विश्वास के मजबूत करे के लिए ईश्वर परीक्षा से गुजरे के देवेला। परीक्षा प्रभु के हमरे कर भीतरे सब कुछ के साफ कर देवेला, जे कि हमरे कर विश्वास की यात्रा में बाधा पहुंचाएला, से मन के संपूर्ण तौर से साफ कर देवेला। अब हमरे अगला विषय वस्तु में जाब। वो विषय वस्तु कहला, हमर आत्मविश्वास के मजबूत करेला। हमर आत्मा कर आत्मविश्वास के काल के मजबूत करेला। इब्रानी कर किताब 1:35 अगर पढ़ा, होकर में कहेला, से लगिन अपन हिम्मत ना छोड़बा कि इकर प्रतिफल बहुत बड़ा है। ई दुख के देख के तोहरे अपन हिम्मत ना छोड़बा, काले की जी ये जे दुख तो तकलीफ तोरे झेला था, इस दुख तकलीफ कर प्रतिफल परमेश्वर तोरे बहुत बड़ा प्रतिफल दे वाला है। से लेकिन तब तोहरे की झेल कहला, यूहन्ना बपतिस्मा देवे वाला के सच्चाई कर रक्षा करे के लगिन ओके कैद खाना में रखल गेलक। ओकर जिंदगी के देखल से ऐसा महसूस लगेला, ऐसा का लगिन तब ईश्वर के लाव करलक, परमेश्वर के भूल गेलक, ऐसा लगत रहे। ऐसा स्थिति में हमरे अपन भरोसा कैसन तब परमेश्वर के रूप रे रख सकीला? यूहन्ना भी परमेश्वर के रूप रे भरोसा कभी भी नहीं छोड़लक। ओकर भरोसा परमेश्वर के रूप रे रहे, जब कैद खाना में रहे तेकरो में। विश्वास कर द्वारा परमेश्वर कर प्रतीक्षा या आसरा ओकर देवल। आसरा के या प्रतिज्ञा दे है, उके हमरे के याद करे के चाहिए। जे बेरा हमरे के दुख और तकलीफ होते, उके याद करे के चाहिए और उकर ऊपरे उकर देवल वचन के जो हमरे कर बाइबल में लिखल जाए, उस उ प्रतिज्ञा मन के हमरे के याद करे के चाहिए और उके दावा करे के चाहिए, प्रभु, तो इस तकलीफ कर बेरा में ऐसा मदद करमो कही। ईश्वर, हमरे के मदद कर। और अपन केंद्र, अपन ध्यान तब परमेश्वर ऊपरे केंद्रित करे के चाहिए। भरोसा हमरे के ऐसा बेरा में परमेश्वर के ऊपरे करे के चाहिए। परमेश्वर कर व्यवस्था के नहीं भूले के चाहिए। परमेश्वर कर आज्ञा के कभी कभी हमारे दुख तकलीफ के पढ़ के भूल जाइला, लेकिन परमेश्वर कर व्यवस्था के हमरा नहीं भूले के चाहिए। वंश नीति वचन कर किताब 1:3 कर 1 में कहला, परमेश्वर कर व्यवस्था के वैसन बेरा में नहीं भूले के चाहिए कहला। नीति वचन 3 कर 5 में कहला, परमेश्वर कर ऊपरे हमरे के भरोसा करे के चाहिए। नीति वचन 3 कर 7 में कहला, बुराई से हमरे के दूर होवे के चाहिए वैसन बेरा में। नीति वचन कर 3 कर 12 में कहला, परमेश्वर तोहरे मन के प्रेम करेला ऐसन समय में। जिर्मिया कर किताब 29 कर 13 में कहला, पूरा मन से परमेश्वर के हमरे के खोजे के चाहिए। रोमी कर किताब 8 कर 38 में कहला, 28 में कहला, सब बात मिलजुल कर भलाई की उत्पन्न करेला। जितना भी दुख तकलीफ होएला, हर एक बात कर जुल के एक एक चीज को उत्पन्न करेला, वही के भलाई कर उत्पन्न करेला। दूसरा कुरिन्थी 12 कर 9 में कहला, परमेश्वर तोरे के मजबूत करी कहला। परमेश्वर तोहरे के मजबूत करी कहला पौलुस। और इब्रानी कर किताब 13 कर 5 में कहला, परमेश्वर तोहरे के कभी नहीं छोड़ी कहला। परमेश्वर कभी भी तोहरे के नहीं छोड़ी, ये लिखे है। हमरे दिखला, परमेश्वर हमरे के कभी भी नहीं छोड़ी।